लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। देश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिस होली परब के बधाई, कहिस हर इंसान के बीच समन्वय, सौहार्द के तिहार हे होली, प्रदेशवासी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली के करिस कामना। सुकमा म महिला दिवस के अवसर म छात्रा मन ल मिलिस थाना के जिम्मेदारी, पेट्रोलिंग के दौरान वाहन चालक मन ल रोक के देहे सुरक्षा के नसीहत। जस्टिस पटनायक के अध्यक्षता म गठित कमेटी कति ले लेहे गइस निर्णय, आदिवासी मन के खिलाफ दर्ज 91 अउ प्रकरण ल लेहे जाही वापिस, राज्य सरकार ल भेजे गइस अनुशंसा। खाद्य मंत्री अमरजीत के पिता दखलू राम के होइस निधन, पाछू कई दिन ले रहिस बीमार, रायपुर के निजी अस्पताल म चलत रहिस इलाज, सीएम दुख करिस व्यक्त। कवर्धा के बीजापानी गांव के लोगन ग्रामीण वन विकास निगम के अधिकारी मन ले करिस मारपीट, अवैध पेड़ कटाई के मामला म कार्रवाई बर पहुंचे रहिस अधिकारी, थाना म दर्ज कराए गइस एफआईआर। राजधानी रायपुर ले ठगी के वारदात आहे आघू, एक रिटायर्ड तहसीलदार के बेटा बैंक डिटेल दिखा के ज्वेलरी शॉप ले 38 लाख के जेवर करिस पार। बालोद के डोंडी लोहारा क्षेत्र म छात्रा के अर्धनग्न मिले लाश के मामला म होइस खुलासा। युवती के प्रेमी ही निकलिस हत्यारा। यौन संबंध नइ बनाए म युवती के दुष्कर्म करे के बाद कर दिहिस हत्या। होली रंग म रंगे दिखत हे प्रदेश भर के हाट अउ बाजार। फागुन तिहार म लोगन करत हे रंग अउ गुलाल के खरीदारी। होलिका दहन के बाद खेले जाही होली। होली तिहार म कोरोना वायरस के देखे बर मिलत हे असर। बेमेतरा के नवागढ़ ब्लॉक म रंग गुलाल सहित चिकन के बिक्री म आए हे कमी, व्यापारी मन ला होवत हे भारी नुकसान। बतौर इस साल बहुत कम है, ये जो कोरोना वायरस है ना, उसके वजह से वो फाग सेती बहुत कम है और दिन भर बैठे रहते हैं और धंधा पानी अभी कुछ नहीं। रतनपुर के नारी शक्ति मन के द्वारा अपन एकजुटता अउ सामाजिक प्रेम के परिचय रंगारंग मस्ती भरे एक अनोखा अंदाज ले मनाए गइस फागुन तिहार होली। जिहां एक तरफ ये महिला मन रंग गुलाल ले दूरी बनात हुए प्रकृति के फूलों के बारिश के संग फूलों के होली खेल के खूब करिन मस्ती, जम के मनाइन जश्न। कबीरधाम के बोड़ला थाना अंतर्गत अंतर्राज्यीय गांजा तस्कर ले 82 किलोग्राम कीमती 4,10,000 रुपया अउ घटना म प्रयुक्त चार पहिया वाहन करे गइस जब्त। भाटापारा के नयापारा वार्ड म सैकड़ों महिला मन मनाइन अंतर्राष्ट्रीय महिला दिवस। ये अवसर म जिला बलौदाबाजार भाटापारा के आईपीएस अधिकारी अउ जिला एसएसपी अंकिता शर्मा के करिस सम्मान। उहें अंकिता शर्मा ह महिला मन ला अपन ऊपर विश्वास अउ हमेशा आगे बढ़े के दिहिस प्रेरणा। चाहूंगी कि आत्मविश्वास से अपना कार्य करते रहें, अपने ऊपर भरोसा रखें और आपकी जो भी बेटियां हैं उन पे भरोसा रखें। और मैं सारे पुरुष बंधुओं से ये कहना चाहूँगी कि अपने बेटियों को, अपनी वाइफ को, अपनी बहनों को वो एटमॉस्फेयर दें अपने घर में कि जितनी क्षमताएं उनके अंदर हैं उसे वो हासिल कर सकें। शिक्षक भर्ती के एक बछर पूरा होए के बाद घलो अब तक कोनो ला नियुक्ति नइ मिले म युवा मन अलग तरह ले दिखाइन एकजुटता। ट्विटर म हैशटैग शिक्षक भर्ती जल्दी हो करके मुख्यमंत्री अउ शिक्षा मंत्री ला करिन ट्वीट। 9 मार्च 2019 के जारी होए रहिस नोटिफिकेशन। गरियाबंद के देवभोग थाना क्षेत्र के गंगराजपुर म हथियार लहरात युवक गिरफ्तार। युवक देवभोग थाना क्षेत्र के गंगराजपुर के कर्मचंद सोनी बताए जाथे। युवक ला गिरफ्तार कर 15 दिन के न्यायिक हिरासत म भेज दे गइस जेल। राजधानी के तलाव म बूड़े ले 10 बछर के लइका के होइस मौत। लइका अपन मां अउ भाई के संग तलाव म गए रहिस हे स्नान करे। उरला पुलिस मामला दर्ज करके जांच के करिस शुरुआत। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।